अउ कलयुग में, पहिली सतयुग, द्वापर, त्रेता में कथा वथा नइ होन देन वो। हमर कलयुग जोरदार हे कथों मैं तो, जे जुग में हमन जनम ले हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सतयुग में हिरण्यकश्यप आगे रे, कोन राम कहेगा, ओकर मुड़ी ल पुजवा दे दूहूँ कहाथे। मार दिस भाई कई झन साधु ला, मंदिर ला भसका दिस। कइसे? त्रेता म अला वाला आगे। मारिस सुबाहु मन, वो हवन करे तेमे साधु ल डार दे, ले तोरे हवन हो जाए कहिके। रिहिस नी, कइसे? द्वापर आगे कंस, बाल हत्या करवा दिस। भगवान असन ल मारे बर खोजे, दूसरा ल कोन ल छोड़ही, डढ़ियारा मन ल छोड़िस होही। कइसे? अब कलयुग में अभी जेकर भागवत होत हे होन दे, हे नी? कथा चलत हे चलन दे, रामायण होत हे रामायण होन दे, तोला नइ सुनना हे, घर में सुते रह। अउ जादा लफड़ा करबे, तीन चार झन लेगही, अउ दोहन ही होदा। हाँ, लेकिन विघ्न बाधा होथे का? नइ होय। तोला नइ सुनना हे, जा जी। अउ जादा गलती करबे त पूरा भागवत के खर्चा ल देबे। भागवत सिरही तहन मीटिंग होही तोर नाम से। वो आदमी चेत जथे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन विघ्न आथे का? नइ आथे। अउ कलयुग में अतका धर्म काम होथे। हाँ, हम तो हमरे ऊपर लेथन भई, हमन सकत नइ हन कार्यक्रम दे ला। अभी अप्रैल तक पूरा बुकिंग, फेर कोन जनी कइसे चलही भगवान होथे। अउ चलातेच हे उसने भाई, जइसे पाए तइसे। हे नी? ओकर कृपा हे, चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त जे मरे बर डर्राथे, तेला भगवान नइ मिले ददा। हे नी? जे मरे बर डर्रा गे, तेला भगवान मिलेच नहीं। अभी भागवत सुने हो 9 दिन ले तुमन। कइसे? भक्त ध्रुव, 5 साल के लइका हे, ते अपन घर दुवार ल छोड़ के निकल गे। सुने हो नी कथा में, कथा सुकुरदुम हो जाथा। 9-9 दिन ले नइ सुने हो कथा में। कइसे तब वो कते करके कथे या कहे। अउ भक्त ध्रुव के कथा चलिस होही वो भागवत में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ध्रुव 5 साल के लइका रहिस अउ 5 साल के उमर में घर दुवार अउ दई ददा सब ल छोड़ के निकल गे। अभी 5 साल के लइका निकलही, वो तो दई ल नइ छोड़े सके। कइसे? हाँ? ते अब घर दुवार ल छोड़ दिस, जंगल झाड़ी में चल दिस, मैं मर जांव, चाहे कहीं होय, भगवान तो मोला मिलही। प्राण ला मोह करतिस त भगवान मिलतिस जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? भक्त प्रहलाद, ओकर ददा दुश्मन हो गे, मार देव रे, काट दे, हे नी, डोंगरी ल फेंक दे, समुद्र म फेंक दे, सांप, हे नी, हाँ, झपोली म फेंको चाबही ला, हे नी, आगी म बइठार देव किहिस, ओकर फूफू आगे दुखही, ओकर मुंह म कीरा परे ते, उसने कोनो फूफू रही गा, जे अपन भतीजा ल मारे बर सोचत हे, वंश ल आगे बढ़ाए बर सोचथे भाई परिवार, ते वंश ल खतम करे बर मैं तो वरदान पाए हंव। हाँ, बड़े भइया की, अब ले बइठ जा। वरदान ह दुरुपयोग बर नइ हो ददा, उपयोग बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देखना, वो अंते ल देखथस। ओती कोन आत? ये सब बात। अब ओला देखना च रहिसे, त ओकरे सन आए रहते, नहीं गा? त ओला देखा। गाँवेच के काय? ये तो बड़ा विचित्र हे तुम्हर मन के स्थिति। अब फेर 9-9 दिन ले कइसे करे बाबा? माता मन के तीन ठन गोठ कहाँ चो नइ सिराय, तीन ठन। वो भागवत में जाय, चाहे कथा सुने ल जाय, कइसे? हाँ, चाहे गाँव गाँव तरी जाय, तीन ठन गोठ। पहिली अइसे रेंगही नहीं त ओकर लुगरा ल देखथे। अई कतका के बने लुद लुद ले के। अई ये तो तीजही हे। अई त कइसे नावा दिखथे, डामर गोली भर के रखे रहे संदूक में। उहाँ ले दूसरा नंबर के गोठ, का साग खाय बहिनी कही, रखिया बरी मुनगा तो, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना? तो ई नहीं भाई, कथा म ध्यान दो, अंते ध्यान नहीं देना हे। एक काम निवेदन हे, इधर डटो, अउ एती कोनो नहीं आय, ओती पाछू डहर जगह बनही, इधर आओ, निवेदन हे दाई हो, डट जाओ, अउ नाचे वाचे नहीं, हमर में अतकी झनन मरन चाहे बाँचन, इधर डट, इधर आओ ना वो। या, अउ धरथे ओला, आथे तेला। इधर आओ। सामने आओ दाई। अउ जगह बनही ना, वहाँ दऊ, माता मन हावे सब। ये दिल बने बनावे भैया, एक साइड।